अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं हूं जवाद शाह और आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। नाजरीन, जब भी मुल्क में इंतखाबात का सिलसिला जारी होता है तो दोनों जमातें जो होती हैं वो अपना मंशूर जो आवाम के आगे रखती हैं। आवाम उनका मंशूर क्या है? मंशूर दोनों जमातों का एक ही होता है, रोटी कपड़ा मकान, सस्ती दवाइयाँ, अस्पताल में आपका इलाज मुफ्त किया जाएगा। नाजरीन, आज आपको एक बड़े मज़े की बात बताता हूँ। आज मेरा जाना हुआ शौकत खानम हॉस्पिटल में। यह हॉस्पिटल इमरान खान ने अपनी वालदा के नाम पे रखा था कि वो अपनी वालदा का इलाज नहीं करा सकते थे, तो उन्होंने कहा कि मैं कैंसर का पूरे पाकिस्तान में इलाज नामुमकिन है, तो क्यों ना कैंसर हॉस्पिटल बनाया जाए। मैं दाद देता हूँ इमरान खान की कि उन्होंने इतना बड़ा अपनी माँ का जो ख्वाब था वो ख्वाब को ताबीर किया और उस पर इम्प्लीमेंट करते हुए दुनिया जान की मेहनत करते हुए एक हॉस्पिटल का जो ख्वाब था वो पूरा किया। कुछ दिन पहले मेरी वालदा की तबीयत ख़राब हुई, मैं उनको करीबी हॉस्पिटल लेकर गया। वहाँ पर जाकर उनके बायोप्सी करवाई, उनके एक गिल्टी निकल आई थी, तो डॉक्टर्स ने मुझे कहा इसकी बायोप्सी होगी। मैंने कहा जी डॉक्टर कीजिए प्लीज़। 12 दिन को उन्होंने मुझे टाइम दिया। टाइम देने के बाद मैं आज जब रिज़ल्ट लेने गया तो वहाँ पर आया कि जी आपके लेफ्ट साइड पे कुछ टिश्यू डैमेज है, उनको ट्यूमर है। थोड़ी देर के लिए तो मैं हवास बाख्ता हो गया, मेंटली अपसेट हो गया। मैंने कहा माँ है इस उम्र में, और माँ तो माँ होती है, वो इमरान खान की हो या करीब आवाम की हो या मेरी हो या आपकी हो। मामा पंजाबी में कहते हैं मामा सब दियाँ सांझियाँ होंदियां ने। मैंने फौरी तौर पे रिपोर्ट ली और मैंने गाड़ी स्टार्ट की और शौकत खानम की तरफ रवाना हो गया, क्योंकि मैं भी यूथ के साथ मेरा बहुत इंटरेक्शन है और इमरान खान को मैं पसंद करता हूँ कि एक वाइट लीडर है जिसने करप्शन के ख़िलाफ़ जंग की। मैं जैसे ही गेट पर दाखिल हुआ तो एक खूबसूरत सा जवान जो था गार्ड की शक्ल में मुझे मिला। उसने कहा जी आपने कहाँ जाना है? मैं बहुत अपने आप में मैंने कहा प्राउड फील किया। मैंने कहा इतनी तमीज़ इतनी इज्जत से उसने जब मुझसे बात की। मैंने कहा जी मैंने वॉक इन क्लिनिक पे जाना है। उन्होंने कहा आप मास्क पहनिए और मेरे साथ आइए। मैंने मास्क लिया, एक उन्होंने मुझे टोकन दिया जिस पे टोकन पे नंबर लिखा था 103। मुझे वो साथ लेकर गए। राइट साइड पर उन्हें बताया कि आप सामने चले जाइए, वॉक इन क्लिनिक का ऑफिस है, गार्ड आपको गाइड करेगा। कुछ लम्हे के लिए मुझे ऐसा लगा कि मैं न्यूयॉर्क किसी हॉस्पिटल में आ गया हूँ। मैंने गार्ड के पास गया, उधर बताया कि जी ये मैंने रिपोर्ट्स दिखानी है अपनी वालदा की। उन्होंने मुझे एक और टोकन दिया जिस पर लिखा हुआ था 103, सेम कोड सेम नंबर। मुझे बैठने को कहा, मैं बैठा ही हूँ तो कुछ लम्हे बाद मेरे टोकन की लाउड स्पीकर पे अनाउंसमेंट हुई। मुझे गार्ड लेकर गया रिसेप्शन पे। रिसेप्शन नंबर 2 पर मेरी वालदा का ID कार्ड लिया, उन्होंने रिपोर्ट्स देखी और मुझे बैठने को कहा कि आपको अभी डॉक्टर से मिलवाते हैं। ये सारा इन्वायरमेंट देखा तो मैंने कहा वाकई इमरान खान ने कुछ काम किया है। शौकत खानम जो बनाया है ये गरीब अमीर किसी के लिए सबके लिए यकसा है। थोड़ी देर बाद मुझे एक सिस्टर आई और लेकर गई एक रूम में जहाँ पर मेरे डॉक्टर साहब बैठे हुए थे। उन्होंने बड़ा एक सोशल डिस्टेंस का फासला रखा था। मुझे कहा थोड़ा सा सामने बैठ जाए। मैं सामने बैठा हूँ, साथ में उनकी असिस्टेंट बैठी हुई थी। उन्होंने मुझसे हिस्ट्री पूछी, मैंने हिस्ट्री बताई तो उन्होंने कहा कि आपको हम बड़े सीनियर डॉक्टर से मिलवाते हैं, आप थोड़ी देर बाहर बैठिए। कंप्यूटर में उन्होंने डाटा एंटर किया। डाटा एंटर करने के बाद 20 मिनट गुजरे होंगे तो एक हज़रत आए और मुझे लेके गए, आपको सीनियर डॉक्टर से मुलाकात करवानी है। सीनियर डॉक्टर से मुलाकात के लिए मैं जब गया तो उन्होंने मेरी रिपोर्ट्स अंदर पहले मंगवाई। जब रिपोर्ट्स भिजवाई मैंने अपनी वालदा की तो थोड़ी देर पहले अनाउंसमेंट होती है कि शमीम जाहिद के साथ कौन है। मैंने बताया कि जी मैं हूँ शमीम जाहिद के साथ, आप अंदर आ जाइए, तशरीफ़ ले आए। मैं जब मैं तशरीफ़ लेकर गया तो वहाँ पर डॉक्टर साहब बैठे हुए थे माशाल्लाह से। मैंने उनको सलाम किया, उन्होंने बड़ा अदब से मेरे सवाल का जवाब दिया, सलाम का जवाब दिया। तो उन्होंने मुझसे पूछा कि आपको कब पता लगा है? मैंने बताया कि जी 11 जनवरी को मेरे वालिद साहब की डेथ हुई है, तो वालदा को पेन हुई। उन्होंने बताया कि मेरे चेस्ट के लेफ़्ट साइड पर थोड़ी गिल्टी महसूस हो रही है। मैं करीबी अस्पताल गुरकी हॉस्पिटल में ले गया। वहाँ पे उन्होंने कहा गिल्टी है, हम इसकी ना कुछ सैंपल्स लेंगे। उन्होंने सैंपल्स दिया। आज 12वां दिन है और मैं सैंपल लेके आपके पास आ गया। उन्होंने
مجھ سے بغیر کسی سوال جواب کے پوچھتے ہوئے ایک جواب دیا بڑا معصومہ سا. انہوں نے مجھے کہا کہ شوکت خانم کے وسائل کے مطابق ہماری ایس او پی ہے, ہم علاج نہیں کر پا رہے, آپ ایسا کیجئے جینا یا انمول میں چلے جائیں. میں کچھ دیر کے لیے باختہ ہو گیا. میں نے کہا نہ آپ نے پیشنٹ کی ہسٹری پوچھی, نہ مجھے بتایا کہ اس پیشنٹ کو کیا پرابلم ہے. آپ نے ایک رپورٹ دیکھی جس میں ابھی سسپیکٹ ہے کہ جی ان کو مائنر سے ان کی جو پلیٹلیٹس ہیں نا وہ 0.1% بلاک ہے. تو ابھی تو شروعات ہے. تو میں چپ کیا. میں نے کہا جی میرے لیے کیا حکم ہے؟ انہوں نے کہا جی آپ اپنی فائلیں آپ جا سکتے ہیں. میں اٹھا اور میں واپس آ گیا. میں تھوڑا پریشان ہو گیا کہ والدہ کو پتہ ہے کہ میں شوکت خانہ میں ان کی رپورٹس لے کر گیا ہوں. میں انہیں کیا بتاؤں گا, کیا کہوں گا کہ ڈاکٹر نے کیا کہا ہے؟ وہ تو بہت پریشان ہو جائیں گی. ابھی والد صاحب کا صدمہ 15 دن کا, اس کے بعد ان کے لیے پرابلم آ گئی. مائٹ بی پاسبل کہ وہ ڈاکٹر صاحب جینا ہاسپٹل یا انمول ہاسپٹل میں جاب کرتے ہوں, کیونکہ ڈاکٹر صاحب کو پتہ ہے ایک ہاسپٹل میں تو نہیں رہتے. انہیں جہاں پر اچھے انسینٹیو اچھی تنخواہ ملے وہ وہاں پر جمپ کر جاتے ہیں. اس ڈاکٹر کی فرشتہ صرف دیکھیے کہ بغیر کسی سوال جواب کے 1 منٹ میں اس نے مجھے ایسے فارغ کیا کہ جیسے مجھے کوئی چھوٹ کی بیماری ہو. میں کنال روڈ پہ آتے گھر جب کراس کرتا گیا تو میں نے ایک شوکت خانم کے ڈاکٹر کو کال کی. میں نے سارا ماجرا بتایا کہ ڈاکٹر نے مجھے, انہوں نے کہا آپ کی ہسٹری پوچھی؟ میں نے کہا نہیں. آپ کا پوچھا آپ فورٹ؟ میں نے کہا نہیں. لیکن مجھ سے کچھ سوال ہی نہیں کیا. وہ ماننے کو یقین ہی نہ کریں, وہ مانے ہی نہیں. کہتے ایسا ہو ہی نہیں سکتا. میں نے کہا جی میں ریکارڈنگ تو کر نہیں سکتا ان کی بات کو. انہوں نے مجھے کہا آپ موبائل آن کر کے ریکارڈ کرتے. میں نے کہا شوکت خانم اتنا بڑا ہاسپٹل, موجودہ پرائم منسٹر کا ہاسپٹل ہے, تو میں موبائل کیسے وہاں پہ جا کے آن کرتا, اس کی ریکارڈ کرتا کہ ہمارے وسائل نہیں ہیں شوکت خانم کے, تو آپ اس ہاسپٹل میں چلے جائیں. ساتھ باختہ ہو گئے ڈاکٹر صاحب بھی, اور انہوں نے کہا میں کچھ کرتا ہوں. میں نے پھر ایک اور کنسرن سے بات کی. انہوں نے کہا جی اس کا علاج ممکن ہے, آپ ہمارے ہاسپٹل میں آئیں, اور ابھی تو یہ انیشیل سٹیج پہ ہے, ہم اس کو ٹھیک کریں گے, اللہ پاک خیر کریں گے. تو ان ڈاکٹر کی میں نے ریسرچ کی, میں نے 2-3 دوستوں سے پوچھا, تو انہوں نے بتایا کہ آپ کی والدہ کی ہسٹری تو ان کے پاس آ گئی ہے, اب وہ دوسرے ہاسپٹل میں ہی پریکٹیکلی آپ کا کریں گے علاج, کیونکہ یہ ایک کیس نہیں ہے, کئی کیس آ چکے. میں عمران خان سے یہ پوچھنا چاہتا ہوں کہ یہ ریاست مدینہ تو بنائی انہوں نے, ریاست مدینہ کے نام پر ہم مسلمانوں کو کب تک بیچا جائے گا؟ 70 سال ہو گئے اس ملک کو بنے ہوئے. ہم گرینڈ فادر بھی یہی کہتے تھے, ہمارے دادا حضور, کہ پاکستان اب ترقی کرے گا, اب پیپلز پارٹی کی حکومت ہے یہ اب ترقی کرے گا. فادر سے سنا نون لیگ کی گورنمنٹ ہے یہ اب ترقی کرے گا. اب پی ٹی آئی کی حکومت کو ہم دیکھتے آ رہے ہیں, پی ٹی آئی اب ترقی کرے گی. کیا خاک ترقی کرے گی؟ 28 مہینے ہو گئے ہیں پی ٹی آئی کی حکومت کو, 20 مرتبہ 28 مہینوں میں پیٹرول کی قیمت یہاں سے کہاں چلی گئی. انسان روٹی کو ترس رہا, ڈبل سے ڈبل مہنگائی ہوتی جا رہی ہے. عام آدمی, سفید پوش آدمی کو ختم کرنے کی قسم اٹھا لی ہے اس عمران خان نے. رہی بات معاون خصوصی کی, تو معاون خصوصی کیا کہتے ہیں, میں امریکہ سے خاص طور پر بلایا گیا ہوں آپ کے لیے. کیا اس کا مطلب یہ ریٹائر کونسلر ہے؟ میں کہتا ہوں کہ یہ کونسلر بننے کی بھی لائق نہیں ہے معاملے خصوصی, جس کو عمران خان نے امریکہ میں لیکچرار کو اپنا معاملے خصوصی بنا لیا ہے, کس لیے؟ اپوزیشن کی منجی ٹھوک سکے. وہ براہ راست لوگوں کو کہتا ہے, ہائی کورٹ میں کہتا ہے کہ میں منجی ٹھوکنے کے لیے یہاں پر آیا ہوں اور میں ٹھوکوں گا. کیا آپ کو لگتا ہے کہ وہ پروفیسر ہے؟ کیا آپ کو لگتا ہے کہ وہ معاون خصوصی بننے کے لائق ہے؟ وہ ایک کونسلر بننے کے بھی لائق نہیں ہے, ایک ریٹائر کونسلر بننے کے لیے بھی لائق نہیں ہے. ہسپتالوں میں جائیں تو دوائی نہیں ہے. نون لیگ کی گورنمنٹ تھی, میں نون لیگ کی آپ کو صفائیاں نہیں پیش کر رہا, 1122 چودھریوں نے نکالی. جب بھی کسی شخص کا ایکسیڈنٹ ہوتا تھا تو 1122 ود ان سیکنڈز پہنچتی تھی. یہ ریکارڈ تھا پورے ایشیا میں, بلکہ دنیا میں. وہیں گاڑی کے اندر ہی ٹریٹمنٹ ہوتی تھی, ہاسپٹل جاتے جاتے پیشنٹ ٹھیک ہو جاتا تھا. اب حالات دیکھ لیں آپ, 1122 کو کال کرتے رہیں, ان کے پاس وسائل ہی نہیں ہے کہ وہ ٹائم پر پہنچ سکے. ان کے پاس میڈیسن ہی نہیں ہے کہ ہاسپٹل لے جاتے تک وہ کسی کو آکسیجن دے سکیں, کو میڈیسن دے سکیں, وہ کسی کو فرسٹ ایڈ دے سکیں. ہسپتالوں میں دوائیاں نہیں ہیں, بچے بل بلا رہے ہیں,
माएँ बच्चे नहीं संभाल रही। क्यों? ये पीटीआई की गवर्नमेंट जब से आई है, इमरान खान, आप समझते हैं इमरान खान सबके सामने क्या कहता था कि आपने बिल जमा नहीं करवाना, इसलिए नहीं करवाना कि जब भी इस पर बिल बढ़ता है, यूनिट बढ़ते हैं, तो आवाम का टैक्स पड़ता है और ये आपका खून चूस रहे हैं। तो इमरान खान क्या कर रहा है? बिजली कहाँ से कहाँ चली गई है? खान साहब, मावन खसूसी को वापस भेजें अमेरिका में। हमें ज़रूरत नहीं है आपके मावन खसूसी की, उस रिटायर्ड काउंसलर की। आपने जो कहा था वो आपने करके दिखाया कि 22 से लोग पाकिस्तान में आएंगे नौकरियां करने के लिए। आपने सही लोगों को नौकरियां दी। यहाँ पे लोग, सफ़ेद पोश आदमी कोविड-19 की वजह से मर रहा है और आप बनीगाला में बैठकर कभी एयरपोर्ट गिरवी रखाने की बातें करते हैं, कभी F9, कभी F19, कभी F11। खान साहब, खुदारा गरीबों पर रहम करें। खान साहब, आप बातें करते हैं कि रियासत मदीना की बातें करना छोड़ दे। खान साहब, आज मेरा कलेजा फट गया जब मैं घर अपने वापस पहुंचा हूं, तो घर के कॉर्नर पे एक खातून खड़ी थी जिन्होंने मुझे हाथ दिया। मैंने शीशा नीचे किया, लेफ़्ट वाला। मैंने कहा जी मोहतरमा। मैंने सोचा कि वो मुझसे एड्रेस पूछेंगी कि भाई फ़लाँ जगह का एड्रेस बताएं, क्योंकि सोसाइटियाँ हैं यहाँ पर, अक्सर लोग एड्रेस पूछने के लिए खड़े होते हैं। तो मैंने कहा जी बहन फरमाइए। मुझे उन्होंने पूछा कि आप कहाँ जा रहे हैं? मैंने कहा कि मैं राइट साइड पे जा रहा हूँ, यहाँ पे मेरा घर है। तो उसने कहा मुझे भी उधर ही ले जाए। मैंने कहा क्यों? तो बोली कि जी मेरे बच्चे भूखे हैं, खाने को कुछ नहीं है और दूध पिलाना है, आप मुझे थोड़ा सा इंटरटेन कर दें, मैं आपको इंटरटेन कर दूँ। खान साहब, डूब मरने का मुकाम था मेरे लिए उस वक्त। आप अपने हर खिताब में कहते हैं मैं NRO नहीं दूंगा, NRO नहीं दूंगा। ना दें NRO, पर खुदारा इस मुल्क को आटा दे दें, चीनी दे दें, महंगाई ख़त्म कर दें। खुदारा इमरान खान, इस मुल्क को महंगाई से बचा दें। जितनी उम्मीदें हमें थी आप लोगों से, जितने वादे आपने किए थे, आपसे उम्मीदें वाबस्ता थी, इमरान खान वो पूरा कर दो। रियासत मदीना की बातें करना छोड़ दो। एक मुझे वालिद का दुख, दूसरा आज मेरे साथ जो इंसिडेंट हुआ वालदा का, आपके शुक्र खाना ने जो तोहफ़ा दिया, और तीसरा जब मैं घर वापस आया तो उस औरत की आंखें देखकर मुझसे रहा नहीं गया। मैंने जेब में जब हाथ डाला तो मेरे हिम्मत नहीं हुई कि मैं उसकी कोई हेल्प कर सकता। लोग रो रहे हैं रोटी के लिए। खान साहब, मैं तो यही कहूँगा, हिजर की रुत, गमगीन फ़िज़ाएँ, उफ़्रे हुकूमत, हाय रे इमरान खान। जीने के दिन, मरने की दुआएं, उफ़्रे हुकूमत, हाय रे इमरान खान। अपना ख्याल रखिएगा और हमारे चैनल पर। अल्लाह हाफ़िज़।